भूलोके भारतवर्षे भरतखंडे आर्यावर्तैक देशान्तर्गते बिहार प्रदेशे गंगा गंडकयोर्मध्ये सारण मंडलांतर्गते हरिहर क्षेत्रे हितवत्भे ग्रामे अवस्थिता श्री निहालनाथ मंदिरौ शुभस्थाने शुभमंगला मंडपाभ्यंतरे शुभवेलायाम् कालयुक्त नाम संवत्सरे त्रिसूर्या उत्तरायणे भाषाणां मासोत्तमे मधुमासे शुक्लपक्षे एकादश्यां सुपुण्यतिथौ भौमवासरे नीतायां शुभ नक्षत्रे योगे करणे मुहूर्ते मीन राशि स्थिते सूर्य यथा यथा राशि स्थान स्थितो चंद्रादि ग्रहेषु सत्सु एवं ग्रागुण गण विशेषणा विशिष्टाय ओम अद्य अपना अपना गोत्र का नाम रखिए, अपना नाम रखिए। बटुक लोग बटुको अहम ममात्मना स्वकीय चूड़ा कर्ण कर्णवेद उपनयन